कैसे बिक्कू भाई? लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? मोर से तो मिल ले आ। मोमेंट है भाई, मोमेंट है। कैसे जी, कछु कहना चाहत? दादा, मोर ले ज्यादा लाइट हे रे, माँ कसम। कोन ला पसंद करत संग? बोला, बोला, बोला। कछु बोलना चाहत हा? अब मैं, ओ गॉड, का बोलों, बताओ। यार, ये कितनी औसम है यार। बिक्कू भाई, बिक्कू, वो तगड़ा टूरी जाथे भाई। कती रे, कती रे? वो दे, वो दे, वो दे, वो दे। ए, चल, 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 चल। अबे, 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 साले ओकर भाई आगे, आगे रे, साले। चल, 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 भाई। संगवारी हो, आज हमन ना ब्लॉग वीडियो बनाए जात हन। अउ संगवारी हो, मैं अत्ता दिन ले वीडियो सीडियो बनाना बंद कर दे रहें, काबर कि थोड़ा लाइफ में मोर टेंशन चलत रहिस हे, सब कति के दुख दई मोरे ऊपर आके समा गे रहिस हे। 2026 से मोर सूट फूट नहीं करिस हे। अउ संगवारी हो, मैं ज्यादा कुछ नहीं बोलना चाहत हूँ। तो अभी मैं निकलत हूँ वीडियो बनाए बर, का कहते, खरसिया, तो सक्ती मेर, बोतलदा मेर। तो आज आप मन मिलवाहूँ एक झन एक नया बड़े बेटी मिलहा, बड़े घर के बेटी से एकदम खूबसूरत। अब बेंदरा नरियात हूँ कहते। तो संगवारी हो, आप मन ब्लॉग में बने रहिहा। अउ आप मन मोर गाड़ी ल तो एदे देखते छा, ए गाड़ी में आप मन एदे ई माही मोर ब्लॉग वीडियो, सीजी बुक्कू ब्लॉग में, सीजी बुक्कू ब्लॉग में। तो संगवारी हो, मैं आप मन ज्यादा कुछ नहीं बोलना चाहत हूँ। आज के मोर ब्लॉग में आप मन बने रहिहा। अउ अब देखे मिलही तुम्हला तगड़ा तगड़ा रील रे। अरे वीडियो वायरल होना चाहिए, पहली बता दा। अउ मोर यूट्यूब में सब्सक्राइब बढ़त वा कुछ नहीं है, तुम सपोर्ट वपोर्ट करिहा धन नहीं करा। अगर सब्सक्राइबर वा बढ़िया ना, तो मोल मिले बुलाहा, तो तुमन बा गिफ्ट लेके आ। जब यूट्यूब ले तन पैसा कमा सकत है ना, तो तुमन बा कम से कम कछु कछु गिफ्ट भी लेके आ जा। 200-300 300 के सब झन बांट दा, एको सौ आदमी मन ला, ओत्ता में सब खुश रहे मोर पे। तो लेवा मैं चला, तुम पहले सब्सक्राइब कर, अब ब्लॉग में बढ़ने आ हीरोइन ला मिला तुम। बस वीडियो, बस सक्ती जा रहे वीडियो। कहाँ जात हस? सक्ती। ए साला बेटा, मोर गाड़ी चला, दारू पी के नहीं चलाना है। अब मिलही तुमन के बिक्कू भाई के वीडियो, पूरा जलवा रही, जलवा जैजैपुर मा। जैजैपुर के हीरो कौन? सीजी बिक्कू हीरो। अब भाई ट्रेंडिंग में ही लड़की लेके हैं एकदम झमाझम, पूरा तगड़ा तगड़ा। अउ पराड़ी गांव में दे अभी पहुंचे हैं, एक नंबर नंबर हीरोइन लेके हैं। आप मन देख के खुश है, जैसे पहले से मोर जलवा चला ना, तो उसने जलवा अब चलने वाला है। चला। संगवारी हो, बाराद्वार पहुंच गए हैं। बस आप मन ला छोटे छोटे क्लिप बतात हा, कौन कौन गांव गुजर के होके जात हा, बस चलो। माहौल बना दे बोले। मैं करेजा मा गोरी। संगवारी हो, पेट्रोल सेट्रोल डलवा देते हैं, भटकबो मत। संगवारी हो, पेट्रोल डलवा दे ना, भागिया में गाड़ी है 365 की स्पीड में, उतना तो नहीं चढ़ा है, तब हो 140 ठीक से रेस ला खोलवा दे, लेकिन धीरे धीरे चलावे साला दरवा। चलो अब सक्ती से खरसिया। तय समय करेजा मा गोरी, बाली तोरे उमरिया। हाय मोर सुंदरी तोर नीला चुनरी, हाय मोर सुंदरी न। फुल गर्मी हे रे, तेकर दई बिलई करिया हो जाबो। देखा संगवारी हो, गांव ले आते ते साला चड्डा पहन के ऐसे, अब टूरी आथे नहीं साला जींस पहने के। साला हीरो बनना जरूरी है। संगवारी हो, अब लड़किन के नजर में जीरो थोड़ी रहे। कैसे बिक्कू भाई, पूरा साला खा खा के पूरा आदमी मोटा देते हैं। का खाता यार, बताबे यार, हमन ले यार कछु का। तैं नहीं जाना बा। अभी तगड़ा वाला पहिना था, टेंशन मत ले। शर्ट ले हस क्या यार, नवा नवा? पूरा। अरे एकदम पूरा ब्रांड है यार, एती दिखाबे यार हमन ले यार। दिखात हन ना। अब हीरो ल तैयार होन दे रे सारा, मेकअप सेकअप मारन दे। त समाय करेजा मा गोरी, बाली तोरे उमरिया, दिल के। अरे बाप रे बाप, पूरा हीरो यार। त संगवारी, हीरोइन बनात हे, अउ मैं हा पूरा सामान वाले कहाँ हे दे, अब मैं चुपरने वाला हँव पाउडर, काबर कि क्रीम तो नइ मार सकँव। ये पाउडर ला लगाथँव, व्हाइट टोन डोन का कथे तेला, नहीं पता। संगवारी हो, मैं हा ना मोबाइल में जितना हँव ना, तेकर ले ज्यादा रियल में गोरिया हँव। मोर सामने नोटी फेल हो गे। नोटी हे तब शादी कर डारे भाग भुगी के दादा। ओकरे वीडियो आना पहली बंद कर देन तब बाद 3-5 मा। त समाय करेजा मा गोरी बाली तो, ए, फिर वो टूरी जात भाई, चली का रे? कते यार, ए दी करे का जात नहीं होवे, दो ही होवे दे। वही छरे। चा, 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 चा। वाह यार, गजब दिख रहा है। कहाँ जाएंगे वीडियो बनाने, बताओ? बड़ बेर के वेट कर दी संगवारी, मला कछु कबे का? मोला का कहना है? ओहो रे, जींस देख तो रे, चिकमिक वाला। कति जाओ बतावा? कति कति है? कैसे जी, कछु कहना चाहत? दादा, मोर ले ज्यादा लाइट हे रे, माँ कसम। कोन ला पसंद करथा संगवारी, कमेंट करो। मोला, मोला। कछु बोलना चाहत हा? अब मैं का बोलूं, बतावा। अब ना मैं पहली बार मिला था तुम्हें। मोर से पहली बार मिला, कैसे दिखत मतलब तो? अब हेलो सल नहीं मिला का जी? ए, वाह यार, हेलो मिला लो यार, वीडियो ले दे, साइड कर दे, ले बा, नहीं चिन्ह पाए तो, मतलब मुंह कान बांधे रहता। कछु कहा जी? मोर से तो मिल लिया। अब नेक्स्ट व्लॉग में मिलबो। नेक्स्ट व्लॉग में? बस एंट्री दे पा रहा? हाँ। चला ठीक है अभी भाई। ट्रेलर बाकी है। अच्छा, चला नया व्लॉग में मिलबो का यार, देख लेवा।